जोहार। एंग्है कत्था मेंदरा लगी रई निकिर गे? हेलो। निकिर गे हूँ मेंदरा लगी रई, ऑनलाइन तो मल एथरा लक्करदन निकिर हूँ, ओन्टा हूँ निकिर। हेलो। हेलो। मेंगा लगी होते हैं कि होरमर गे मेंदरा लगी रई। हेलो। हाँ, निकिर गे मेंदरा लगी रई होले कमेंट ननोर। एकासे मंजा, मला मंजा, एरोन जरा। जरा से बस कमेंट नना चाही निकिर हूँ। होले अक्कुन कालोन का हाँ, मेंदरा लगी रई होले ओरे नन्ना चालू नन्ना। हेलो, चालू नन्ना। हाँ, एंगा लगी कि मंजा केरकी रई। तो लगे अन्ती, एंगा लगा लगी कि ओरे मंजा केरकी रई और चलरा लगी रई। एंगा एन्ने लेखा लगा लगी रई। बस, ऑनलाइन जुक्की आलर एथरा लक्कनर। निकिर हूँ जरा से कमेंट नना चा और क्लास ओरे नना चा। तो लेगे नाम एरोत रांकी मना लगी रई का मला। लेगे अन्ती ढेर उल्ला ती जे मना लगी रई, अन्ने लेखा दिम एरा लक्कादन। ढेर उल्ला ती अक्कुन ऑनलाइन क्लास, ढेर उल्ला ती ऑनलाइन ओरे क्लास मल मना लगी रई। और आक चड्डे ढेर बा अक्कुन क्लास मल बरचकी रई। अक्कुन निम्हा मझी नू जे JSSC गही क्लास जे रई, जे डेट एग्जाम जे रई, अदिगही उरखा केरकी रई। और ई जे एग्जाम जे रई, जे बीड़ना जे रई, ईद निम्हा मनो कालो, जनवरी फरवरी नू मनो कालो। और एंगा लगी कि ई बेड़ा जे मन्ना बो रई, ईद खंडरना बो मल्ला, ईद मन्नो दरा दिम रओ। तो लेगे ऑनलाइन क्लास नू इन्ना नाम मेन्ता ननोत, इन्ना ता जे मेन्ता जे रई, इया नू जुक मना ओंगे कि एका मेन्ता एन मुन्द नू हूँ नन्ताचका मनोन, या मला हूँ नन्ताचका मनोन, या एकसानी नीम एका पुथी नू इदिन बचचका मनोर। तो इन्ना ता जे मेन्ता जे रई, आद चाजका रई। अइय्या ती एंगा लग्गिया कि ईद इम्पोर्टेंट मना ओंगी, या इबड़ा सब अख़ना चाही, मखले ईद बरा ओंगी, अन्ने लेखा जे एंगा जे मेन्ता लग्गिया, अन्ने अन्ने मेन्तन एन चाजकन दरा अंदरका रअदन, अरा इया नू ओरे नन्ना गे प्रयास नंजकादन। ए बग्गे एंगा गुसन बेड़ा रई, आ बग्गे ननोन, और एकासे अगर निमा गे कोनो डिस्टर्बेंस मनी, होले एंगन क्षमा ननके। लगे अन्ती, जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगारोन, होरमारिन मोजरा नन्दन, जोहार। लगे इन्ना ता नाम जे कुँड़ुख़ MCQ रई, इदिन नन्दत चाजका मेन्ता, इदिन नाम ओरे नना लक्करदत। लेगेन्ती। हुरमी ती मुन्द जे बरचका रई, आद रई मेन्ता कुँड़ुख़ सहिया पोथी टूड़ुस गही नामे तेंगा। कुँड़ुख़ सहिया पोथी टूड़ुस गही नामे तेंगा। एन्दे नामे रई आस गही? आस गही ऑप्शन नू रई, ऑप्शन क अहलाद तिर्की, ऑप्शन ख ए गिरिगनाड़, ऑप्शन ग दौले कुजूर, ऑप्शन घ इग्नेस कुजूर। मेना लवा फिर से, कुँड़ुख़ सहिया पोथी टूड़ुस गही नामे तेंगा। ऑप्शन क अहलाद तिर्की, ऑप्शन ख ए गिरिगनाड़, ऑप्शन ग दौले कुजूर, ऑप्शन घ इग्नेस कुजूर। लेगेन्ती एरोत इदी गही उत्तरा एन्दरा रई। इदी गही उत्तरा रई अहलाद तिर्की। कुँड़ुख़ सहिया पोथी टूड़ुस गही नामे रई अहलाद तिर्की। अहलाद तिर्कीस ई पोथी टूड़का रअदस। हाँ, आंसर बरचा केरकी रई, ए, कोड़े रई सही। पुना अक्कुन मेन्ता तरा कालोत। लील ख़ोरहा ख़ेख़ेल पुथिन एन्दरा हिके? लील ख़ोरहा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिके? ई पुथी नू एन्दरा चिचका रई? इदिन नमा गे तेंगना रई। तो इया नू जे रई ऑप्शन क खीरी, ऑप्शन ख लीला, ऑप्शन ग डंडी, ऑप्शन घ कत्थअइन। एन्दरा रई लील ख़ोरहा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिके? ऑप्शन क खीरी, ऑप्शन ख लीला, ऑप्शन ग डंडी और ऑप्शन घ कत्थअइन। एन्दरा रई? इया नू ऑप्शन सी चिचका रई डंडी। सही रई इतरा, इदी गही उत्तरा मनो, एरोत एन्दरा रई। इदी गही यानी ऑप्शन डी, यानी ग डंडी। लील ख़ोरहा ख़ेख़ेल एन्दरा रई, डंडी रई। लील ख़ोरहा ख़ेख़ेल जे रई, अइय्या ती जे भी नमा यानी मझी ता जे डंडी रई, अदिन ख़ोंड़चा दरा अइय्या नू टूड़का रअनर। लेकिन पुना मेन्ता तरा कालोत। मुन्ता पूंप झुम्पा पोथी गही टूड़ुस ने रअदस? ऑप्शन क दौले कुजूर, ऑप्शन ख सरन उराँव, ऑप्शन ग कर्मा उराँव, ऑप्शन घ उपेंद्र उराँव। एन्दरा मनो? तेंगा। इदी गही उत्तरा एन्दरा मनो? इदी गही उत्तरा एन्दरा रई? मुन्ता पूंप झुम्पा पोथी गही टूड़ुस दौले कुजूर, सरन उराँव, कर्मा उराँव, उपेंद्र उराँव ने रअनर? ई मुन्ता पूंप झुम्पा जे इदी टूड़ुस रअदस दौले कुजूर। इदिन मोधरा अमके इया ती एकअम मले एकअम बरओ दिम, एन्देरगे कि खास तौर पे इंटर आबर हूँ ध्यान चिके, ईस गही जे पुथी रई, टीप रई, आद अइय्या ती बरई और नी बड़ा नू। लेगे, पुना मेन्ता तरा कालोत। हाँ। पुना मेन्ता रई, कुँड़ुख़ नैगस पुथी गही टूड़ुस ने तलदस? कुँड़ुख़ नैगस जे पुथी रई, इदिन ने टूड़का रअनर? ऑप्शन क बिहारी लकड़ा, ऑप्शन ख सोमरा भगत, ऑप्शन ग अहलाद तिर्की, ऑप्शन घ पीसी बेक। कुँड़ुख़ नैगस जे पुथी रई, अदिन ने टूड़का रअनर? अदिन एरा द तेंगा। कुँड़ुख़ नैगस पुथी ने टूड़का रअनर? कुँड़ुख़ नैगस पुथी नाम एरोत एन्दरा रई इदी गही उत्तर। कुँड़ुख़ नैगस पुथी। एरोत इया नू। आदिवासी और लरका आंदोलन पुथी ने टूड़का रअनर? ऑप्शन क बिहारी लकड़ा, ऑप्शन ख सोमरा भगत, ऑप्शन ग अहलाद तिर्की, ऑप्शन घ पीसी बेक। इदिन ने टूड़का रअनर? आदिवासी और लरका आंदोलन पुथी ने टूड़का रअनर? ऑप्शन क बिहारी लकड़ा, ऑप्शन ख सोमरा भगत, ऑप्शन ग अहलाद तिर्की, ऑप्शन घ पीसी बेक। इया नू एरोत एन्दरा बरई। इदी गही उत्तरा रई बिहारी लकड़ा। आदिवासी और लरका आंदोलन पुथिन टूड़कादस बिहारी लकड़ा। और इसन क्वेश्चन रिपीट मंजा केरा, अच्छा। इसन एरोत नाम हल्ली अयंग पुथी ने टूड़का रअनर। हल्ली अयंग पुथी ने टूड़का रअनर। ऑप्शन क बेनी माधव भगत, ऑप्शन ख रामदास उराँव, ऑप्शन ग इंद्रजीत उराँव, ऑप्शन घ जीता उराँव। इदी गे एरा उत्तर एन्दरा बरआ लक्की रई। समखोन, सामखोन। सही सही उत्तर चिआ लक्कस। ने हिकनर बे सामखोन। इसकी उत्तर ढेर बग्गे बरआ लक्की रई, सही सही उत्तर बरआ लक्की रई। हल्ली अयंग पुथी ने टूड़का रअनर। हल्ली अयंग पुथी ने टूड़का रअनर। ऑप्शन क बेनी माधव भगत, ऑप्शन ख रामदास उराँव, ऑप्शन ग इंद्रजीत उराँव, ऑप्शन घ जीता उराँव। इदिन एरोत हल्ली अयंग पुथिन टूड़का रअदस इंद्रजीत उराँव, प्रोफेसर इंद्रजीत उराँवसिस टूड़का रअदस। ई जे हल्ली अयंग पुथी जे रई, ईद नाटक पुथी हिके, लीला। इदिन याद हिके, हल्ली अयंग पुथी जे रई, ईद नाटक रई। इदिन हमेशा याद हिके कि हल्ली अयंग पुथी एन्दरा मनी नाटक। जोक्के पुथी दिम हनी नाटक रई, इदिन मोधराम के लीला एकादिन बअनर कुँड़ुख़ नू। अच्छा। और अक्कुन नाम एरोत, पुना मेन्ता तरा कालोत, चुरकी डहरे पुथी ने टूड़का रअनर। चुरकी डहरे पुथिन ने टूड़का रअनर। ऑप्शन क इग्नेस कुजूर, ऑप्शन ख ललित भगत, ऑप्शन ग कार्तिक उराँव, ऑप्शन घ अहलाद तिर्की। इदिन तेंगा चाड़े चाड़े। चुरकी डहरे पुथिन ने टूड़का रअनर। ऑप्शन क इग्नेस कुजूर, ऑप्शन ख ललित भगत, ऑप्शन ग कार्तिक उराँव, ऑप्शन घ अहलाद तिर्की। तेंगते काला, चुरकी डहरे पुथिन ने टूड़का रअनर। हाँ, चुरकी डहरे पुथी जे रई एकदम पतला ले पुथी रई, एकदम पतला ले। ई पुथी जे रई ओन्टा चीज रई, नमा गे तेंगकी रई, देवनागरी लिपि नू रई। लेकिन पहले मेन्दत लोदत ने टूड़का रअनर, अदी ख़ोख़ा नू कत्था ननोत। चुरकी डहरे पुथिन टूड़कादस अहलाद तिर्कीस। बरआ लक्की रई होरमर गही आंसर। अच्छा, अच्छा। लेगे अन्तिम। चुरकी डहरे ते बरचका, चुरकी डहरे पुथी जे रई, ईद कत्थाइन पुथी रई, व्याकरण के पुथी रई। ई पुथी जे अहलाद तिर्कीस टूड़का चिस, इदी ती मुन्द जे रहचा, आद एफ हानस के जे रहचा कुँड़ुख़ ग्रामर, आद इंग्लिश नू रहचा। आर ई आस एकासे टूड़का चिस इंग्लिश ग्रामर लेखा, अन्ने दिम ईस हिंदी नू, माने देवनागरी लिपि तर हिंदी मिलाय के ईस पुथी टूड़कादस चुरकी डहरे। इदी ती इदिन नम्है भाखा नू व्याकरण, माने कत्थाइन जे टूड़ना ओरे मंजा। अच्छा। उराँव फोनेटिक रीडर पुथी ने टूड़की रई। उराँव फोनेटिक रीडर, ईद इंग्लिश नू पुथी रहचा, इदिन ने टूड़का रअनर। ई ऑप्शन क आर सी मजुमदार, ऑप्शन ख ए सी रॉय, ऑप्शन ग एल पी विद्यार्थी, ऑप्शन घ कर्मा उराँव। ओ सॉरी, ईद ऑप्शन दी गलत रई। उराँव फोनेटिक रीडर, सॉरी। उराँव फोनेटिक रीडर, हाँ, अक्कुन मंजा। ऑप्शन फोनेटिक रीडर पुथी ने टूड़का रअनर। ऑप्शन क फ्रांसिस्का कुजूर, ऑप्शन ख फ्रांसिस एक्का, ऑप्शन ग देवाशीष उराँव और ऑप्शन घ जोहन बाखला। इदिन ने टूड़का रअनर। ई पुथी जे रई इंग्लिश नू रहचा, अरा ईद तेंगका रई कि कुँड़ुख़र गही जे भाखा जे रई, अदिगही एकासे हनी लिंग्विस्टिक अध्ययन ती नंजर, अद ग्रामर मला, अदिन लिंग्विस्टिक तरीके ती इदिन टूड़का रहचा, भाषा विज्ञान गही तरीके ती इदिन टूड़का रहचा इदिन। तेंगा ऑप्शन निकिर गही। ई फोनेटिक रीडर इदी गही टूड़ुस तलदस फ्रांसिस एक्का। फ्रांसिस एक्का जे रहचस आस CIIL नू निदेशक हूँ रहचस। आस CIIL Mysore, Central Institute of Indian Languages, भारतीय भाषा संस्थान, अदी गही ईस निदेशक हूँ रहचस, आ बेड़ा नू ईस टूड़का रहचस ईस कुँड़ुख़ फोनेटिक रीडर। मनखा एका पिंजका तली। नीन तेंगा ओंगदर, मनखा जे रई आद एका पिंजका हिके। मनखा एका पिंजका तली। मनखा एका पिंजका तली। मनखा, ऑप्शन क मनगुन पिंजका, ऑप्शन ख दरब पिंजका, ऑप्शन ग गहरा पिंजका, ऑप्शन घ गोट पिंजका। एका पिंजका हिके। तो मनखा जे रई, इया नू एन्दरा मनखा बअना ती ईद हुरमी जाति गही हन्ने कत्था मना लक्की रई, ख़ने इदी गही ऑप्शन मनो कालो, ऑप्शन ग गहरा पिंजका। लेकिन ती पुना मेन्ता तरा कालोत। मुड़मा एका पिंजका तली। मुड़मा नेखा नामे हिके, निकिर गे नामे मने अदिन पिंजका बअनर। मुड़मा ओन्टा अड्डा गे नामे रई, तो अड्डा गे नामे मनी अदिन एन्दरा बअनर। अड्डा आलर गे नामे मनी होले अदिन नामे पिंजका बअदत। तो इदी गे ऑप्शन मनो कालो, ऑप्शन ख नामे पिंजका। तो मुड़मा गे ऑप्शन मनो, हनी उत्तरा मनो कालो नामे पिंजका। एन्ने एरोत पन्ना एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन क गोट पिंजका, ऑप्शन ख नामे पिंजका, ऑप्शन ग गहरा पिंजका, ऑप्शन घ दरब पिंजका। पन्ना एन्दरा हिके, ओन्टा दरब हिके, दरब। इदिन धरा ओंगदत ना, अन्ने लेखा। ती इदी मने काली, एका दिम धरा ओंगदत, अदिन मंजा केरा दरब पिंजका। ती इदी गे उत्तरा मनो कालो, पन्ना जे रई आद ओन्टा दरब पिंजका हिके। अच्छा। अक्कुन एरते कालोत नाम, संतोष उराँव, नेहा उत्तरा सही सही बरआ लक्की रई। पन्ना एका पिंजका तली तेंगा, इदी गे दरब पिंजका हिके। अच्छा। किया चिच्चका एकाद उइजी पिंजका तली तेंगा। किया चिच्चका जे रई, अइय्या नू एकाद उइजी पिंजका हिके। तेंगा इदिन। ऑप्शन क रश्मि, ऑप्शन ख एम्हाय, ऑप्शन ग लोहरदगा, ऑप्शन घ मंखताना। इय्या एन्दरा कत्था मना लक्की रई। रश्मि नामे रई, नम्है मने नम्है हिके, लोहरदगा स्थान अड्डा गे नामे रई, मंखताना ओन्टा नलख हिके। तो पिंजका गे उइजी नू एकाद बरई, अदिन बअदत नाम उइजी पिंजका। तो पिंजका ती ईद रश्मि पिंजका हिके, लोहरदगा पिंजका हिके, मंखताना ईद नन्तु हिके। तो बछरा केरा इदी नम्है, नम्है ती आद निकिर गे नामे गे अड्डा नू बरआ लक्की रई, ख़ने इदी गे उत्तरा मनो कालो नम्है। एरोत एन्दरा उत्तरा रई, उत्तरा रई नम्है। सही रई उत्तरा बरआ लक्की रई संतोष उराँवस गे। ठीक रई। अक्कुन नाम एरोत इय्या नू मेनोत किया चिच्चका एकाद टिपल उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन क एन, ऑप्शन ख नीन, ऑप्शन ग आसिन, ऑप्शन घ एकआम। एकाद हिके टिपल उइजी पिंजका। एरा टिपल उइजी पिंजका अदिन बाचकन एकाद दिम कत्था मनी के लेके हाँ, इदिन नलख मन्ना चाहिए। एकदम निश्चित एका एनो रई, अदिन बअनर टिपल उइजी पिंजका। एन एंग्है त कत्था एन दो को हन्नी मनो मना लक्की रई, नीन मेनू आबो हिकनर, एन बू आबो, नीन मेनू आबो। एकआम नू एन्दरा कत्था मनो कोर निश्चित मला, लेकिन आसिन, आसिन बअना ती कत्था मनी काली कि हाँ, ईद एन्दरा के निश्चित रई एनो। तो इदिन मंजा केरा इदी गे उत्तरा मन्ना चाहिए आसिन। एरोत एन्दरा मनी काली उत्तरा। उत्तरा रई इदी गे आसिन। ते आसिन एन्दरा मनो कालो ईद टिपल उइजी पिंजका। अक्कुन नाम एरोत किया चिच्चका नू एकाद बऊ उइजी पिंजका तली। किया चिच्चका नू एकाद बऊ उइजी पिंजका तली। ऑप्शन क नम्है, ऑप्शन ख आर, ऑप्शन ग आद, ऑप्शन घ ईस। तो इया नू कत्था मनी काली बऊ, ने बऊ ने भी नम्है, नाम बअदत। इया ती इदी गही उत्तरा मनो कालो नम्है। संतु साहू एकदम तुरंत तुरंत बरआ लगी उत्तरा। बढ़िया रई। थोड़ा लाइक हूँ नन्ते कालके। किया चिच्चका नू एकाद मेत मेद तली। इया नू तेंगना रई कि इया नू एकाद मेत हिके। मेत एकाद मनो। ऑप्शन क अड्डो, ऑप्शन ख बेरखा, ऑप्शन ग पचगिस, ऑप्शन घ मनखा। तो इया नू एकाद ती हनी मेत मुक्का हनी कत्था मना लगी रई। एरा इया नू हनी नन्ना हिन्दी लेखा अमके एरा गे कि हाँ पुलिंग और स्त्रीलिंग एरोन। मेतारिन अम्बा दरा जमा जेत्ता आलो रई हुरमी मुक्क मेद मनी काली। ठीक रई? मेतर मन्ना करना मेत मेद, मुक्कर मन्ना करना मुक्क मेद, और ईरिन अम्बा दरा जेत्ता रई जी जंतु रई आलो रई आद मनी काली आलो मेद। तो इया नू एरदत हनी पचगिस, पचगिस बअना ती ओन्टा आलस मेतस गही कत्था मना लगी रई एन्ने अख़तारी। ख़ने इया नू मनो कालो ग पचगी मन्ना चाहिए। एरोत उत्तरा एन्दरा रई पचगी। सही रई, सही से बरआ लगी रई, ती मनो कालो। अच्छा। पुना मेन्ता तरा नाम कालोत एरोत एन्दरा रई। आस मंडी उन्नुम रअदस नू एका परिया रई तेंगा। आस मंडी उन्नुम रअदस। मंडी ओन्ना गे नलख मन्नुम रई। क सुर्रा रअना परिया, नन्ते मन्ते रअना परिया, पोड़चका रअना परिया, नन्नुम रअना परिया। तो इदी एन्दरा रई मनो कालो, अरे, इदी उत्तरा हनी मनो कालो, एस नन्ना हूँ लगदस, अक्कुन मला हूँ मंजकी, पुरचकी रई। ते नन्नू मंडिंग उन्नुम रअदस। तो ईद मनो कालो, नन्ते मन्ते रअना परिया। इदी उत्तरा मनो कालो, नन्ते रअना परिया। अच्छा, पुना मेन्ता तरा बरोत नाम। कुम्मना गही बिड़दो बक। कुम्मना गही बिड़दो बक। ऑप्शन क एसना, ऑप्शन ख चढ़ना, ऑप्शन ग पाकना, ऑप्शन घ उइना। इया नू ईद एन्दरा मनो। कुम्मना गही बिड़दो बक, ऑप्शन क एसना, ऑप्शन ख चढ़ना, ऑप्शन ग पाकना, ऑप्शन घ उइना। तो कुम्मना गही बिड़दो बक मनो कालो चढ़ना। कुम्मना तो कुक्कुन कुम्मदस, चढ़दस मने बहिन चढ़ा कादस। तो इदी उल्टा मनो कालो चढ़ना। अच्छा, एरोत अच्छा। अच्छा, खेना गही बिड़दो बक। खेना गही बिड़दो बक एन्दरा मनो? ऑप्शन क पंजका, ऑप्शन ख पिदखना, ऑप्शन ग कीरना, ऑप्शन घ खैका। एन्दरा मनो? खेना, खेना जे रई आद मल पंजकी रई, इदा पंजका दिखर कतना मल पंजकी रई, मने पंजका मनो कालो। इदी गा हनी खेना गही मनो कालो, इदा एन्दरा बअनर, यानी बिड़दो बक पंजका। खेना कंक, खैका कंक, कंक नू मने लेखा। ठीक रई? अच्छा। गड्डी गही बिड़दो बक। गड्डी गही बिड़दो बक, ऑप्शन क एत्तना, ऑप्शन ख पसना, ऑप्शन ग डिप्पा, ऑप्शन घ मेच्छा। एन्दरा मनो इदी गही? गड्डी गही बिड़दो बक, ऑप्शन क एत्तना, ऑप्शन ख पसना, ऑप्शन ग डिप्पा, ऑप्शन घ मेच्छा। तो नाम कुँड़ुख़ नू बअदत नाम गड्डी डिप्पा। तो ईद मंजा गड्डी गही हन्नी बिड़दो बक मनो कालो डिप्पा। सही सही उत्तरा बरआ लक्की रई। गड्डी गही डिप्पा मनो। मेच्छा गड्डी डिप्पा बनत। मेच्छा हनी एकादे तुलना नन्दत बअदत, इदी गही मइय्याँ मेच्छा। ठीक रई, डिप्पा, गड्डी डिप्पा। एकसनी हनी ख़ेख़ेल नू गड्डी रई, तो एकसनी डिप्पा रई। ख़ने मने कालो गड्डी गही डिप्पा मनो कालो। ठीक रई, उत्तरा बरआ लक्की रई। अच्छा लेगे, अक्कुन और मेनोत नाम एरोत नाम। पुना मेन्ता, आलर पेसनर अल्लन, अल्ला पेसी होलन, गही एन्दरा मनी तेंगा। आलर पेसनर अल्लन, अल्ला पेसी होलन, गही माने एन्दरा मनी तेंगा। ऑप्शन क, आलर अल्ला ओन संगे रअनर। ऑप्शन ख, आलर गही होला मन्ना। ऑप्शन ग, पड़ी पेसना। ऑप्शन घ, ख़ोख़ा मन्ना। एन्दरा मनो इदी गही उत्तरा? तेंगा निकिर। उत्तरा बरओ होले बओन। C, पड़ी पेसना। हाँ, सही उत्तर रई, संतोष उराँवस बरचकी रई। सही उत्तर रई। ई कुँड़ुख़ नू बड़ा फेमस हन्नी रई, ख़ने एन्ने लेखा मेंजकन, आलर पेसनर अल्लन अल्ला पेसी होलन। नीन निकिरिन बे नलख गही पेसे, होले आर नन्नारिन पेसोर, आर नन्नारिन पेसोर। तो इदिन पड़ी पेसना कत्था मंजा केरा। नाम निकिन बाचे एकासे हनी अफसर रअनर हनी तंग्है जूनियरिन पेसनर, फिर आर तंग्है जूनियरिन पेसनर, अन्ने लेखा दिम मंजा केरा। आलर पेसनर अल्ला, अल्ला पेसी होलन। पड़ी पेसना। कोड़े रई, सही रई, लेगे अन्ती। अक्कुन एरोत ओन्टा और मेन्ता, एरखा पीता भोंगना गही माने एन्दरा मनी तेंगा। एरखा पीता भोंगना गही माने एन्दरा मनी तेंगा। ऑप्शन क, बग्गे मला ओन्ना मोख़ना। ऑप्शन ख, कुल खराब मन्ना। ऑप्शन ग, अकय कोड़े मन्ना। ऑप्शन घ, अकय कोड़हे एल्चना भोंगना। एन्दरा मनो तेंगा? एरखना पीतना भोंगना। ऑप्शन क, बग्गे मला ओन्ना मोख़ना। ऑप्शन ख, कुल खराब मन्ना। ऑप्शन ग, अकय कोड़े मन्ना। ऑप्शन घ, अकय कोड़े एल्चना भोंगना। ऑप्शन D, संतोष उराँवस बरचकी रई, सही कत्था रई। असल नू इदिंग रई एरखना पीतना भोंगना एकसानी ढेर बग्गे एल्चना मंजा केरा, तसन लड़ना भगड़ना मल्ला, सीधे अजगो ती भोंगना काना रई। तो इदिन मन्न एरखना पीतना भोंगना, अकय कोड़हे एल्चना भोंगना दिम इदी गही उत्तरा मनी। सही कत्था रई। लगे अन्ती इन्ना ता मला, इन्ना ता मला बओन, अक्कु ता इदे बग्गे माख़ा बकी फिर पुना MCQ होंदा बरओन, पुना MCQ जे एरोन आदे एंगा लगे आदे रिपीट मल मंजका मनो क्लांके पुना ते पुना मेन्ता एन्नेंग जुक्के जुक्की अंदरते बरओन। तो माख़ा बकी असरा एरके 8:30 बजे माख़ा एन अंदरोन। क्लास ओरे मना लक्की रई, मना लक्की रई। लगे अन्ती निमा चोन्हा ती, अकय हन्नी चोन्हा ती, बआ लक्कादन, निमा एग्जाम कोड़े ते मना, नीम कोड़े ते दव ते बचा टूड़ा, अरा एक JSSC ओथरा, और नमा सचिवालय नू बग्गे ते बग्गे कुँड़ुख़र अंड़सा। एन्ने घोख उइय्या दरा इन्ना ता एन मुंजा लक्कादन, दव बाखदन।